तो मन्नै दुआ ले लत्ते, तू तो इसा लागै टाइम पास करण आई थी उरै। हाँ, तो टाइम पास ही करण आई हूँ मैं। इसका मतलब मैं एकली कपड़े धोऊं, घर का भी करूं, तन्नै मैं क्यों ल्याई थी गैल बेबे? अच्छा, अच्छा। हाँ, कोई दिक्कत कोन्या जी। हाँ, आ जाओ। तैयारी हमारी तो। हाँ, ना, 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 वो तो आपका फर्ज है। ठीक है जी। हाँ। बेबे। हाँ। उस समधी का फोन आया है, आज वो आवैं हैं। चलो घरां, धुगे जितने धुगे, सारे धुगे? रह रहे हैं दो चार। और घरां धु जाएंगे। ले, आजा। काट लेना और। देख ले माँ, इब या कमेरी पागी। तो ठीक करा है, साइड दे इसने कर लियो जब। और कितने इब इन दो चारां नै घरां धोओगे। हाँ, बस। ए लाल ती तो रहने दे, कदे रंग छोड़ जा। फिर रंग छोड़ेगी तो जोहड़ में छोड़ लेगी। ना ए बेबे, कोन्या थारे बस का सै कोन्या। ले हटे छोरी, दे मेरे ताई। फिर माँ पहले लाग जाती। कोन्या बेबे, काम करण आली बीरबानी कोन्या। ना तो न्यू ओड ओड बड़का के न्यू सड़ा सड़ा चल है। ले बस। बता, इस काली का बढ़िया तरियां काढ ले। मसळ्या करां हाथां तै न्यू बरण। कति खराब। मैं तेरी जान काढ ल्यूंगी। क्या तो मार देगी मेरा धक्का? माँ, समधी आवैं तेरे घर नै। चलो बेबे, चलो, ये देख। माँ, डूबा तो कोनी, तन्नै घाघरो इतनो भारो पहर राखो, यो नू। माँ तो डूब जाएगी, घाघरा ती रहेगा माँ का। ए, तावली आ जा, सर पर धर लेना है। ए माँ। दुखी हो रही हाथां में। जूड़ा खराब हो जाएगा मेरा। तन्नै इसी बताऊंगी, रुक जा एक बार। बजा बजा मारोगी तम मन्नै। तावली आ जाए। अच्छा, फिर रीस क्या तो पिटा है, बुढ़ापा आ रहा है माँ, जवान ना रह रही। हूँ तो पैर में दर्द है। ए बेबे, तम मेरा फायदा ही नहीं उठा रही हो। तावल, तावल क्या करे? आ जाएंगे बाकी में बिस्कुट, चा, पानी। फिर के भूखे मरते आवेंगे, थोड़ी देर बैठ जाएंगे। देख लिया बेबे। तेरा भाई का रिश्ता हुआ, शर्म कर ले तू भी। के बोली जावे है? ना, ना, यार, उस दीपक ताई पर्ची बना के दी थी मन्नै। हाँ। माँ ब्याणी तो सामान लिया होगा, लिया आया होगा के? के बेरा माँ, वो तो भीतर जाके बेरा लगेगा, ले आए हैं, कोन्या ले आए हैं। जो ना गया होगा तो चाला हो जाएगा बेबे। फूका मार के देख ले। वैसे। दीपक। आ जाओ। आ गई। अरे, लिया है बेटा? देखियो, सामान देखा है। जाडा चढ़ रहा था मेरे तो। मेरी बाल्टी तो उतरवा देते दोनों जने। ये चप्पल दिखा भाई। चप्पल पाछे देख लिए। देख ना एक बारी। चप्पल देखने दो भाई। जो इसके लागने की चीज है ना, वो लेगी है। हाँ। ए माँ, बैठ जाऊं के? ले, रहने दे तो। रहने दे माँ, ले। बेटी, ये बहू की चप्पल सै, ये दोनों सै थारी। पर मैं तो ये लेऊंगी, मन्नै ये अच्छी लगी है। सोण सामण कोई चीज जाना जिसके नाम की आई हो, उड़े जाण दिया कर, न्यू अपने मना घाल्या कर। तेरा लागणी है, तेरा ये भी कसूती लागेंगी, देख। मैं ना लेऊंगी ये टायर बरगी, जाण तो ट्रक का टायर हो। ए माँ, पहली बात तो या कि ये चप्पल मेरा छोटी रहेंगी, मेरा बड्डा नंबर आवे, थमने बेरा तो 7 नंबर की आवे है। अरे ये आ जाएंगी, इतनी छोटी कोन्या। कोनी आवे। अरे या काली साड़ी क्या खातर ले आए हो? क्यों गया? काली में क्यों है? काली ना दिया करते। आजकल फैशन है माँ काली का। चुप रह, या काली तू ले लिए बेबे। ए माँ, वो दुकान वाला ने बोला, सारी चाल है, ले जाओ भाई। दुकान तो सामान बेचेगा दुकान वाला, तो तुम किसी बात करो, पहला कह के बेचे थे, काली लीली ना लेइयो। मेरा कौन बैठ कर लड़ोगे के? उनका आण का टेम हो रहा है। न्यू बता, दूध दाद में सज जाएगी और वो भी मंगाऊं? दूध दाद तो सबकी में, नाश्ता तो मंगवा लिए माँ, वो समोसे सामोसे, बर्फी बर्फी ये तो मंगवाओगी। 38 हलवाई के तो लिए आइए। कह रखी है परवीन ते, वो लेके आ जाएगा। इसना दो भाई। बेरा ना न्यू कह था, इब आ ल्यूं हूँ, इब आ ल्यूं हूँ। फोन करया जब बेला घर तै चाल पड़या। ले एक बार फिर फोन करके देखूँ। राम राम। राम राम चौधरी साहब, राम राम। आ जाओ, बैठ जाओ। और ठीक सो ना? हाँ, कति हम तो ठीक है, मतलब घणी हाण होगी बाट देखते हैं। हाँ, बस। के बात, एकले? हाँ जी, एकला आया सूं, गाड्डी गुड्डी किम्मी कोन ले, मैं तो बस में आया सूं। अरे वा बस होगी लेट, जिद लेट हो गया मैं। मन तो सोची 8-10 आदमी आओगे, मन तो सारा प्रबंध कर रखा था, रोटी टुके का, सब क्या है का, आप एकले आ गए। ओ जी, मैं नू कोन लिया आदमियां ने तो, देख 20-30 हजार थारा खर्चा हुआ, 20-30 हजार मेरा खर्चा हुआ, अर महीने पाछे ब्याह कर दें, उसमें कर लें सारा काम। एक बात बताऊं चौधरी साहब, ये चीज रोज ना होया करती, टेम होया करे। अर के 20-30 हजार की बात, जड़ा इतना खर्चा। वो क्या करे ना, जो अपन ने एक मुराद मांगी थी, वो अपनी पूरी होगी। क्या हो गया? चप्पल निकाल दो। चप्पल तो निकाल दिल तै दुआ मांगी थी ना, जा तै पूरी हुई है। हाँ। एक तमन्ना तो मेरी यह थी कि मैं फौज में लग जाऊं, और एक तमन्ना तू है। ठीक। दोनों पूरी होगी। आजा, बाबा मन की बात भी सुन ले है। चलो, मेहनत करी, रंग ल्याई। और एक बात और। हाँ? ठीक तो घर क्यां तै बात कर ले, तेरे घर क्यां नै लाग्या लुग्या चाहिए था, अर मैं सरकारी भी लाग गया इब तो, इब के दिक्कत सै? इब कोई दिक्कत कोनी, घर के तो दाऊ राजी है, तैयारी में लाग रहे हैं। अर बेरा है, मेरी माँ 21 लाख रुपये अर एक गाड़ी देवेगी, पूरा सामान, अर टूम, टूम तो पूछे ही मत ना, इतनी बनवा देगी अक मैं सारी सोना में पीली हो जाऊंगी। तमन्ना, देख, मैं दहेज के सख्त खिलाफ हूँ। मन्नै इन चीजां की जरूरत कोनी। अर मैं तेरे तै प्यार करूँ हूँ, प्यार में कोई मांग कोनी होया करे, मांग सिर्फ तेरी है। अर मन्नै वो ही रिश्ता चाहिए जो रुपये का हो, ना लेण देण का। मैं भूखा, भगवान की दया तै पहले भी मौज थी। अरे मैं सरकारी नौकरी। समझ ना रहे, वे मेरे ताईं देवेंगे, अपनी बेटी नै चाहे कोई किम्मे दे, वो दहेज थोड़ी होवे है। ना, ना, ये सब कहण की बात सै तमन्ना, कि अपनी बेटी नै दे हैं फलाणा ढिमकाणा, कुहावै तो आखिर में दहेज ए हो। अर दुनिया के कहेगी कि संदीप का टिक्का आया है या संदीप इतना आया है उसका, कोई न्यू कोनी कहे कि संदीप की बहू ल्याई है, सब न्यू कहेंगे इसका आया है अर नौकरी के चक्कर में आया है। तो मैं ऐसा होण कोनी दूँ, मन्नै ऐसा ब्याह कोनी चाहिए जो एक रुपया तै तुलै ना। तेरे तै प्यार करया अर तन्नै प्यार तै ब्याह के ल्याऊंगा, ना कि रुपया तै, ठीक सै? बस, बस बाबा, सीरियस हो गया अब तो। सीरियस होने वाली बात है तमन्ना, ये सब कोई गाड़ी दे दे है, कोई न्यू कह मन्नै फ्लैट दे दिया। फ्लैट के सहारे जीवन कोनी कटे, जीवन आपां नै एक दूसरे नै काटना है। मैं, ठीक है, बहुत खुशनसीब हूँ जो मन्नै इतना प्यार करण वाला हस्बैंड मिला है, जो इतना ध्यान रखे है, केयर करे है, एक एक छोटी छोटी चीज सोचे है। एक बात बताऊँ तमन्ना, खुशनसीब तो मैं हूँ जो मन्नै तू मिली। अर तन्नै मेरा कितना साथ दिया है। नौकरी न्यू समझ ले, 50% तेरा हाथ सै मेरा नौकरी लागण में। खुशनसीब कौन होया, मैं कि तू? दोनों। ओह। चल ठीक सै, आ जा। चलो। ले करे। हाँ। हाँ, इतना जोटा मारे में तेल पाणी नहीं करदे? ए माँ। खचर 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 खचर। ले आवांगे तेल। ले आवांगे के? ये बात बता, चीज एक बार आ जाए ना घर में, फेर उसकी कोई संभाल नहीं होती भाई। तन्नै कलह करनी जरूरी, किमे बात पे कर लियो। ये घर में ब्याह आ रहा सै माँ सिर पे, ठीक सै? और ये मुकदमे करी राखेगी बिन काम में। ब्याह आ रहा सै ना, ज्यां तै कहूँ सूं, रिश्तेदार आवैंगे, अच्छे लागेंगे, बाजा है बाजा। ए मेरी माँ, करवा दूंगा ठीक। हाँ, करवा देगा तो। घणी भड़क ना लिया कर। वो छोरी धोरै? ए माँ, उधर फोन तो करया है कोनी, मैं तो भूल ही बैठा था। माँ, तैं कर ले बात इसतै, मैं तो फिर चिड़ेगी या। हाँ, चिड़गी तेरे तै। चिड़ी रहे है माँ, इसी बात करया करया। हे भगवान, बस तावळा सा मेरा भाई का ब्याह करवा दे, यही प्रार्थना करूँ मैं तो तेरे से। माँ का फोन। हेलो सुनीता। राम राम माँ। हाँ, राम राम बेटी। हेलो। हाँ, हेलो सुनीता। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै माँ? आए, मैं तो ठीक सूं। सुनीता, के करे बेटी? बस कुछ ना माँ, मंदिर में आ रही थी। अच्छा, मांग ली होगी दुआ कि मेरे भाई का ब्याह हो जा तकाजे तै। माँ, मैं तो रोज मांगू हूँ दुआ। चिंता ना करे। सुनेगा। चिंता ना करे, तेरे भाई की सुन ली भगवान ने, और तेरी भी सुन ली। अच्छे माँ। हाँ। मतलब मेरे भाई का रिश्ता हो गया के? हो गया रिश्ता, अर इब अगले महीने ब्याह सै, अर मन्ने न्यू कही है अक एक महीने भीतर ब्याह कर दो। फिर तो बहुत बढ़िया काम हो गया। बढ़िया तो जब होगा, जब तू आ लेगी। तो मैं कद आऊँ फिर? आ जा बस बैग ठाकर नै, तैयारी बहुत घणी करनी है बेटी। ठीक सै माँ, तो इब घर ना जाके मैं भी तैयारी कर लूंगी, के न्यू ही थोड़ी ना जाऊंगी मुंह ना ठाके, मेरा भाई का ब्याह है। अच्छा, न्यू करिए, हाँ। जब बटेऊ आनाकानी करे ना, तो एक बार मेरी बात करवा दिए फोन पे। माँ, वो मेरे तै पहली राजी हो रहा है, कद रिश्ता हो मेरे साला का, ब्याह में जाऊं। अच्छा, फिर तो ठीक सै, फिर बटेऊ ने एक महीना पहला ना ले आइए। ना माँ, भुंडा लागे ना, फिर आ जा। आ सूं हूँ मैं तै, ले आइए आवत है, के गाड़ी ने छाज मारे आओ सै। ठीक सै माँ। हाँ, आ जा बेटी फिर तकाजे तै। ठीक सै माँ। चलो, या टेंशन तो दूर होगी, रिश्ता तो हो गया। धन्यवाद भगवान आपका। बस ये घर ना जाके सारे तै खुशखबरी सुना दी हूँ। ले भाई। बात होगी के माँ? हाँ, होगी रे। के कही वो? इतनी तो लंबी बात भी ना करी, तड़के आ लेगी पहली अवस्था। अच्छा। हाँ। बटेऊ ने लिया बार गेली। अरे, मन्ने कही थी आशिका ने, मखा ये बटेऊ तो नहीं आवेगा। फिर? बोली, कहोगे तो आ जाएगा। मखा एक महीना पहले वो के कराएगा? भुंडा लागे बटेऊ। ठीक सै माँ, काम करवाई जा अर बटेऊ आ जा अर तो। अच्छा। तन्ने बुलाना कोनी, बात तो वा सै ना। बेटा बटेऊआं धोरै काम नहीं करवाया। इधर ले प्रदीप अर वो जीजा आया था सुभाषिया, सारा काम करवा के गया आज। हे भगवान, तेरी देही पै औजार ना हो बस। कई देर लगा दी, इब तक आए ना, बेरा ना कित रह गए, कितनी देर होगी फोन करे भी, इतनी देर में तो कोई ऑटो लेके चली जाती मैं। इन्नै न्यू भी ना कि चल मैं बिना लेण गए अर मैं आ गई, बस स्टैंड पे बिना लेके जाण दे। आ ली बेबे? 1 घंटा हो गया मन्नै खड़ी नै आड़ै भाई। तो फोन मत करते। करया था फोन तो मन्नै, ठाया ही ना। अच्छा, साइलेंट होगा। माँ धोरै करया था मन्नै 1 घंटा पहले, हाँ। अक मैं पहुंच रही हूँ। कोई ना, आजा बैठ बेबे, घाम घणा हो रहा है। अक तो थारा न्यू बणा था, अक ले ब्याह में आवै छोरी, दूर तै लेके आवां, उठ चल। ए अर्जू, चून की गेले माचिस भी लाइए। माँ, माँ राम राम। राम राम बेटी, राम राम। और आगी। चले, 1 घंटा खड़ी रही मैं, जब गया है यो। कित बातें लाग गया होगा, यार दोस्तां में बैठ गया होगा यो। बेबे। काम भी करना जरूरी है। आए, ब्याह में आई है तू, यो ही बैग ले आई है? ए माँ, अपने पहरण के लत्ते लेके आई हूँ, जो ब्याह में पहरने हैं ना, वो बैग पैक करके धर आई, गाड़ी में धर ल्याऊंगी। बस हम तने बेरा दुखी हो जाऊँ यार। या बात तो सही कह। अर के नाम सै, चोखा तू सही टेम पै आगी, सारा काम बिखरया पड़या है। मैं तो न्यू कहूँ थी, अपणा लाग जाओ, ईब लागोगी जब होगा बरण। यो तो सही माँ, निरा काम छिड़ जा है। तू बड़ी समझदार सै, मन्नै तो जाए तो तू बुलाई। ए माँ, इतना ज्ञान कोना, मन्नै बता दिए, जो बताओगी ना, वो सारा काम बताऊंगी, वो ए करी जाइए तू बस, ठीक सै। तेरे आए पाछै ना मेरी आधी टेंशन दूर हो जाए है। ब्याही थी छोरी का फर्क तो सै। या तो सही है। अरे मुंह कान देख के जागा, पानी का गिलास भी ले आओगा। हाँ, अरे कति ये बेबे, ये कान जो ना समझायो। इसने भी ब्याह दे कर ले। करूंगी बेबे तेरे मामा तै बात। ठीक है, ब्याह पाछै यो थोड़ा सुधरेगा। सारे दिन बाइक ना तोड़ै है, आड़ै आके भी यो भी न्यू बुलाया, मखा एक आधा हाथ घलवा देगा। छोरा है, किसे नै ल्याणा सै, ले जाणा सै, के मंगाणा सै, करी जागा। और के माँ, करे ले मेरे मामा तै बात है, गैले गैल इसका भी ब्याह हो जाएगा, ब्याह जोड़ तो हो रहा है यू। सही कह बेटी, ले चाचू की कह दूं। ए, उरे ना। हाँ। पहली बात तो तन्नै सुनीता कोनी दिखी। राम राम भाभी। राम राम जीजी। क्या दिखा थी? हाँ, ठीक था। ओ माँ, मैं आए, ये बाले। हाँ, बाले मेरे हैं। हाँ, तेरे हैं फिर। काढ़ इन्नै क्यों खराब करण लाग रही है? क्या खातर माँ, ब्याह में सुथरी लागेगी, पहरण दे। पागल, दूसरे पहर लेगी, ये चढ़ा दूंगी बहू कै। क्यों? उसके ना बनवा इतना? ए, ईब कोन्या इतने तकाजे में इतने बणे, ईब घल जाएंगे उसकै ये, अर ये दूसरे पहर लेगी, के बात होगी, घर के बात घर में सै। माँ, इसकी टूम, उसकी टूम। या कोई बात हो है सुनीता, बोला इसकी टूम और उसकी टूम है। अरे या भी इस घर की बहू, अर वा भी इस घर की बहू बनेगी, हैं? वा तो छोटे बेटे की बहू, अर मैं बड़े बेटे की बहू। हाँ, तो मैं बराबर करूंगी, तेरे यहाँ तो के हो गया, तेरा मेरा के हो है अपने घर में? रुपया का तोड़ा कोनी, बनवा दे उसके यार। फिर सुनार तो चीज जिसे कहूँ आजकल बने बनाए आवे। तो टेम कोन्या इब, टेम थोड़ा सा है, किमे समझा करो। माँ, ठीक है। भारी काना के ये हैं। हाँ, तो के भारे पहरने जरूरी बावली, कान लटक जाएंगे। वो तो नई नई आवेगी, उकै सुथरे लागेंगे लटकते। अच्छा, मतलब एक ने सिंगार। बहस करण की ना कही मन्नै। तो बहस बाले काढ़ के धर दे। इब लड़ाई आले काम शुरू कर दिए माँ तन्नै। इनके बीच में भाई। आए सुनीता, थोड़ी हाण चुप हो जाए, मैं बात करण लाग रही हूँ। बात करूँ मैं, तो इसके बाले क्यों कढवाण लाग रही है? न्यू अच्छा थोड़ी ना लागे है। कोई बात कोनी जी, माँ राजी रहनी चाहिए। ले, इब ठीक सै माँ, इब तो बहू हो जाएगी थारी सोहनी। तो तू भी म्हारी बहू है, ये इसी दोगली बात क्यां तै करो हो? इसके कान गुच्चे कर दिए, कौन सी सोहनी हो जाएगी या? सुनीता, बात ना समझा करें। ठीक सै। मुंह में आई बात नहीं बक्या करते। मैं भी घर की बड्डी सूं, मन्नै भी सारी बात देखनी पड़े है, ठीक सै? कोई बात ना। रहने दे ना, तू क्यों अपना माथा खराब ना, ना, कोन्या माथा खराब करती, तू न्यू कर, इसती सुनीता ती चा बना ले। वो मंगलसूत्र बनवाया है, कौन को ना बनवाया तो साला कढवा लेती मैं तो। ना बनवाया तो यो चढ़ा दूंगी मैं। सुनीता, हिसाब की बात कहा करे बेटी। के फर्क आओगा? कुछ भी फर्क ना आवे, जा मन्नै अपना समझती होगी ना तो किमे फर्क ना आवे। कोई बड्डी बात ना है ये, केड़े ठेकरे सैं ये, ठीक है। म्हारै भी न्यू चढ़ी थी, मेरी उतर कै ना अर मेरी दुरानी कै चढ़ी थी। तो इब थारला टेम कोनी माँ, इब टेम दूसरा आ रहा है। हाँ, तो आजकल आली कोनी ओटती किमे भी। बेबे, सुनार का मर गया नाना, अर वो कोन्या बैठा दुकान पे। अगले नै कह दी, अक अपणे बाल्यां का अरेंज कर लियो, मेरे पे बाले कोन्या बनाई जा। तू क्यां तै ना समझती बात नै? तो इब सुनार आ जा ना, जब उसके बनवा दिए, ये इसी के दे दिए। अब वो तो बखत बताओगा, ले। बेरा ना यो अरमान कड़ै जाके बड़ गया। कै बार कह ली, भाई घर नै आ जा, आ जा, आ जा। ड्यूटी पै तै आया कोनी जाने टिंगर पे। मेरा मुंह देखो। तेरा मुंह तो सुथरा लागे सै। अच्छा लग लागे मेरे मुंह में? सुथरी लागत है। सुने, फर्क कोनी लगता? लाग गया ना फर्क। कानां के बाले कड़े हैं? हाँ, ये भी याद आ गई ना फिर से। उघाड़े कान दिखे जित बेरा पाट्या मन्ने तो। माँ ने कढ़वा लिए मेरे कानां के। माँ ने? सुनीता का आगे। पर आज आई यार, आज उसका आगे मेरी बेइज्जती कर दी। नू बोली, "तू खराब कर देगी इन कानक्यां ने, काट दे, नई बहू तो पहराऊंगी, उसका चढ़ाऊंगी।" सुनार का मामा मर गया, के धरती पे के सुनार सै? भाई, चाले कर राखे माँ ने। माँ ने तो कै बार कह राखी है, माँ तू ये काम ना करे, ये लक्षण ना करे, गलत सै चीज। अब तेरे कढ़वा लिए बाले, एक काम कर, मैं तेरे नए बनवा दूंगा, छोड़ उन चीजां ने, भूल जा। नए दिवाण की बात कोनी, बात या है कि पहरी ओढ़ी बहू सुथरी लाग्या करे घर क्यां ने। मेरे के इज्जत बेइज्जती कोनी है, सम्मान की बात होया करे। इब ननद घर नै आवे, उसका आगे कानां के कढ़वा ले, तो इसका मतलब तो यो है कि मेरी दो पैसे की इज्जत सै। मैं सब खातर इतना करूँ, राजी राजी हांडे जाऊँ, अर माँ ने एक बार भी कोन सोची, या बात तो ही कह दी, मन्ने चढ़ाए थे, अर तरवा लिए तो के बड़ी बात सै। बावली, तेरी इज्जत सै इस घर में, ठीक सै, सारी चीज। अर माँ ने समझा दूंगा मैं, कह दूंगा माँ ने, तू रोवे ना। फिर माँ थारे तै या बात कह देगी कि मेरा छोरा तो सिखा के भेज दिया, या तो काबू कर लिया, ये बात पावे पाछे। वे नू कोन देखे कि तन्ने उसके कानां के तरवा लिए तो उस पे के बीती होगी। धन ल्याण में मन्ने कमी ना छोड़ी, पर मन्ने नू कोन बेरा था कि थारी माँ टाइम आण में मेरे झुमके के कढ़वा लेगी। मैं नए बनवा दूंगा तेरे, ठीक सै, तू इतनी भड़क ना ले यार, उसे बनवा दूंगा सेम तेरे। नया की बात कोनी, काल नै वा बहू भी आओगी, उसने क्या है और की जरूरत पड़गी तो फिर वो चीज खोस लेगी, मेरे पता है। उसकी सोना की चूड़ी ना बनी और मेरी तरवा के पहरा दी फिर। के करा जा माँ का, माँ ने कितनी समझा लियो, पहला भी समझा ली मैंने कई बार। आई फिर तेरे के लिए हरकत करण लाग रही सै। मानना कोनी ना, बेशर्म आई पकड़ राखी सै माँ ने सारी। के बेरा के पकड़ राखी है। जब तै इन दोनों का रिश्ता होया ना, जब तै माँ ने मेरे लठ दे राख्या है कि किमे काम होगा तो मन्ने आगे कर लेगी, किमे चाहिएगा तो मन्ने आगे कर लेगी। मेरे घर के जो देवे वो मेरे खातर देवे, नू ना देते तेरी दोराणी ब्याही जागी, तेरी ननद ब्याही जागी, उनका दिखा दिए, और जो देना वो मैं अपनी मर्जी ते देऊंगी। इब नू कौन सी बात हुई कि ये झुमके तेरे सुथरे ना लागते, उस नई बहू को सुथरे लागेंगे? क्यों, वो चांद पे तो उतर के आओगे, कोई हूर की परी है? इन्हां के सांग बना राख्या सै, के करूँ, माँ नै धमकाऊँ तो रोला मचा घर में, ब्याह का माहौल नू हो रहा सै घर में। ब्याह का माहौल हो रहा है, ब्याह का माहौल का चक्कर में ना आपकी बहू की सारी टूम तरवा दियो। ब्याह का माहौल मत खराब करवाइयो, ठीक है? थारी भाण कट कट के मरे है, माँ है वा कट कट के मरण लाग रही है, पर ब्याह का माहौल खराब नहीं होना चाहिए। भाण तै बात करूंगा भाई। भाण ने के तरवाए सै? तो वा धोरै तो थी, वा कह सकै थी माँ नै, समझा सकै थी माँ नै। तो ध्यान है किते और चले जा, के कहवा थी किसे। बयान मर घर में सारे का ध्यान किते और किते चली जाए। अरे काम में ध्यान कोन लगाओ ने, बिन काम के काम में ध्यान लगाओगे। किसा घर होंदा चाचे? कड़ै गई माई, कर ले यार बात। अरे? हाँ। बावली हो रही है के? देख, मैं घर ना छोड़, उतरिए ना, बैठ। बावले हो रहे हो आप। मैं स्याणा हूँ। घर ना अच्छा देख, कितनी कितनी दूर घर सै अड़े तै, अर घाम कितना भयंकर हो रहा है। तू बैठ ले। मैं आप पे चली जाऊंगी पैदल पैदल, मन्ने आदत सै। ईब क्या का डर, ईब तो अपना रिश्ता भी हो रहा है और कुछ दिन में ब्याह हो जाएगा। देख, मैं ना चाहता कि मैं अड़े तै आया अर मैं तन्ने फिर आगे घाम में मरदी नै जाण दूंगा। रिश्ता हो रहा है ना, जब भी मैं नाटू हूँ, मैं ना चाहूँ ब्याह तै पहले आप घर नै जाओ, सीधे बरात लेके आइयो। किमे बात कोनी, जिब मैं सेहरा बांध के आऊंगा, जिब तेरे घर ना जाऊंगा भीतर। अरे इब तो तेरे घर का आगे छोड़ के आऊंगा। अरे क्या खातर किसे तै बतानी है कि मैं आया था कि नहीं? बैठ ले, तेरे तो है ना हर बात बारीकी तै समझानी जरूरी हो गई। नहीं आप। मानो कोनी, मानने वाली बात ना करे तू। के हो गया, चुप क्यों हो? चुप होने वाली बात करे तू, मेरी बात कोनी मानना ना, मेरा जिब्बे दुख हो जा है। हाँ, तो ये मान तो ली। मान ली। आप लेके जाण लाग रहे हो ना, बस। नू बता, अपन के डर सै? और डरे पहले है कोनी। हाँ, तो कोनी डर, बस मैं तो वो ये कह दूँ हूँ कि मेरी सारी बात दिल पे ना लिया करो, बिना सोचे समझे बोल जाऊँ हूँ मैं। माँ नू कहा करे, या छोरी बेरा ना अगले घर जाओगी जब के करेगी। पर नू ना बेरा, अगला नै सारा बेरा है। बात तो तेरी सही है। अरे एक और बात। हाँ। फिर वो ड्रेस वाला के करेगी? लहंगा चुन्नी, फिर तेरी और मेरी ड्रेस सेम होनी चाहिए। फिर आप ले आइयो। मेरे साथ चलेगी जिब तो लेके आऊंगा। तो वो तो मम्मी और कहेंगे, जब तो जाऊंगी मैं। अरे। माँ कहेगी, भाभी आओगी, सारे जने आवेंगे, फिर मेरे तो पसंद ना करी जाओगी। रुक जाओ बस। बता, माँ भी जाके बैठ जा है, कितनी देर होगी गई नै, इब तक ना आई है। 1 घंटा हो गया बाट देखदी नै। आराम तै जाइयो, हैं? ठीक सै, मैं तो आराम तै जाऊंगा। देख के, देख लियो, ऑनलाइन भी मिल जाए ना कोई। ऑनलाइन ना, मैं फिर बाजार ही चलूंगी। चलो ठीक है फिर। हाँ। बेबे, तू कब आई? मन्नै तो कई देर होगी। अच्छा है। पर नू बता, कौन था यू? पिछाणी कोनी के? पिछाणू अर तो मैं चली ना जाऊँ अर बात ना कर लूँ अर। जिस गेल्या ब्याह होगा वो। ब्याह होगा वो? वो नू घर तक छोड़ के जाओगा? अर ब्याह तै पहली तू नू हांडेगी धक्के खांदी। ये तो फिर के बात होगी? तो फिर घर ना बिठा लेती, चाय पानी पी के फिर चला जाता। ये मन्नै भी बेरा के रिश्ता हो रहा है। गाम राम नै ना बेरा, गाम राम के सोचेगा, अक किसके गैल आई है, कौन छोड़ के गया है? बेबे, थमनै बेरा है ना, अक यो वो ए है, फिर गाम राम की क्यों चिंता करे है? घणी गरम ना होया कर, आजा, ज्यादा तो गुस्सा थोड़ी होया कर, गुस्से की तो बातें है, थोड़ी बहुत शर्म तो तन्नै आंदी कोन्या। अच्छा, इब्बे पहली तू नू हांडण लागी, पाछे के कदे कती खुला रही तू तो। अच्छा, छोटा बड़ा की शर्म करनी भूल गई। ठीक सै? वो तो ठीक सै, इतना बताऊंगी। देख, या बात प्यार से बताने की थी। चल, माँ नै आ जाने दे, माँ का बताऊंगी सारी बात। के? तन्नै ना बेरा। इसके लक्षण देख ले। के हो गया? इब्बे पहली ब्याह भी ना होया, हर बंदड़ा गेल्या घूमण लागी बाहर। ये बड़ा बाइक लेके छोड़ के गया इसने। फिर के हो गया जीजी? रिश्ता कर दिया, सारी बात ही अगली का धणी है, छोड़ जाए तो के हो गया? तू बड़ी स्याणी आई। ए, के हो गया तो? क्यों फालतू की बात करे है? भाभी, या खुद तो कदे घूमी कोन्या जीजा गेल्या। इब मैं घूमू हूँ जब जी बळे इसका। मन्नै तेरी तरियां ना चोचले कोनी आंदे। ठीक है, और ब्याह पाछे ते बेशक मेरे भामें कित्ते घूमिए, चाहे दिल्ली चली जाइए। ब्याह पाछे सब पे जिम्मेदारी पड़ जाए, कौन घूम्या करे? तू बता एक बार। तू तो रहने दे, बीच में ना बोले। तू तो नू चाहवे कि इनके पर्चे छप जाए, इनकी बेइज्जती हो जा। क्यों? तू तो नू चाहवे कि बिगड़ जावे। तो मेरी कुछ ना लगती, और बिगड़न नहीं सा, के कर दिया इसने? सारी हाण मेरे गेल्या रवे है या, ठीक है, और माँ नै बेरा है। मन्नै लागत तन्नै दे राखे हैं। अब ब्याह तै पहली हाण तू गुलछर्रे हाँ, जणे तो थारा भाई रोज जाया करता, क्यों? अपने तो मेरा भाई तो कोन गया, या तो जान लाग रही है। जी आई सो, चाय पियो, बैठो, राजी बोलो, आते ही के बतंगड़ ठा लिया। इसनै आवी यही सी। थारी बाहण सै। समझाण लाग रही हूँ मैं तन्नै इब्बे। के समझा दिया? बात तो तन्नै भुंडी लागे, सदा ही भुंडी लागे आज के। इब काल मैं तो लहंगा चुन्नी खरीदण जाऊंगी, फिर कह दिए तू क्या जावा, अपना आप ले आवांगे। वा बात न्यारी है, माँ गैल जाओगी, अगला के करके आवांगे। माँ ना जावे। सोचेंगे, एकला छोड़ के गया है। ना जावे। अगला नू कह के गया है, तन्नै लेके चालूंगा और दिल्ली से आप पे कर लिए। अरे एक बात और बता दूं जीजी, थम बड़ी हो, बड़प्पन दिखाओ, ये बालकां की ढाल लड़ोगी ना तो अच्छा कोनी, अपनी इज्जत खो दोगी। ठीक सै, के इज्जत तो उस बड्डे के नजर में रही होगी। वो किमे ना, वो की इज्जत खो दी, मन्नै तो समझानी तो। की बढ़ रहा है इसके दिमाग में, पागल वागल होगी के यार? पागल तो हो रही है, तू सुनती है कोनी एक बात भी? के सुनूं तो, तू की बात करे तो सुनूं भी। की बात करे? अरे छोटी बाहण ना ब्याही जागी, उसकी नजर में अपनी इज्जत बनाओ, खो मत। हाँ, और कद कद मिलोगी थम ब्याह पाछे? इसी तो नू कोन्या रोज मिलोगी, एक आवेगी और एक जावेगी, कदे कट्ठी मिलोगी के? उरा आके न मन्नै गलती कर ली, अपनी इज्जत खो ली। जब तो कहा करे 10-15 दिन पहली जाना चाहिए, महीना पहली आके नहीं पड़ना चाहिए। और पेड़ कोनी, किम्मा का किम्मा गाण लाग रही है। और के, आई ना देर ना हुई, तन्नै बेइज्जती करनी शुरू कर दी मेरी अड़े। ब्याह तो बेर दूर पड़ा है। प्रवचन माँ सुन लेगी ना, तो तेरा रैपटा भी आता ही। हाँ, तो माँ नै बेरा लाग जाएगा तो तेरा भी रैपटे मार देगी। माँ नै तो बेरा है। ए, तू जा, तमन्ना। नै बेरा है। सुनीता, इसकी बात का बुरा ना मान। अरे तन्नै बेरा इसमें बालक बुद्धि क्या था, तू भी इसका कितने बालक बुद्धि कोन्या। अगर तन्नै इससे कुछ कहना है था, तो इससे कहने की बजाय माँ तै कहती, माँ अपना आप देख लेती के गलत अर के सही। तू इससे ये बात कहेगी तो बाहण बाहण के मन पाटेंगे, समझी? नू सोचेगी कि तन्नै वो देख के सुहान कोनी होती, वा नू कोनी सोचेगी तू उसनै लखण देवे है। कोई बात कोनी भाभी, सोचेगी तो सोचे जागी, मेरा फर्क ना पड़ता। अगर सही बात इसनै उल्टी लागे है तो बेशक लागो 100 बार। समझाण खातर और तरीके घणे होवै, नू कोनी के गेट में थम बड़ी और गेट में वा बड़ी है, और लागे जिद्दा बिद्दी करनी, थम दोनों टाबर तो गेट में छोड़ के गया वो, मेरे तै भी बोल सका था। अक जानता कोनी, इतना तो बेरा होगा इसकी बाहण है, घर नै भी आ जाता फिर इसका मतलब। अब का होगा नहीं ना लेण जब बोल पड़ेगा, ठीक सै, आ जाओगी ना काल परसों लहंगा लेण। तू चाहवै इब या दूसरी फेर जावै, इब तो रोकी ना गई है। अच्छा, मेरी गलती होगी, मैंने इसकी मेर ले ली। चलो बैठ जाओ, चाय बना दियो, बुआरी पूरी करो। एक बाहण तो सीता है और एक जमाए मंदोदरी बन रही है। के बताऊं, कितनी सुधारूं, किसनै के कह दूं, मेरे आप चिथड़े पाटण नै होए रहे। देख, करड़ा काम कर रखा है, छोरी ना साफ कर दिया करे, कीड़ी हो रही बालू। बखेर का वो जावे भाई, मैं क्यों साफ करूं फेर? फिर छोरी का काम क्यों करे? हाँ। घर की साफ सफाई का काम करना यो होया करे। भाई। हाँ माँ। सफाई ना पाछे कर लियो। क्यों वो गया? समड़ कित सै, उसनै बुला। अरे होगा कितने काम लग रहा है। मारी रुक्का। क्या हो गया ऐसा? सोमड़ रे, ए सोमड़े। नू ना आओ माँ वो। उसने असली नाम तै। आ गया, हाँ माँ, ठीक है, ठीक। जल्दी बता। जल्दी बता रखे भाई, ब्याह आ गया कति लावै। हाँ। अरे अपना न्यू करो, थोड़े बहुत पैसा का जुगाड़ करो, बताओ कितने रुपये दोगे तुम? कर भाई, बड्डा तू, जुगाड़ कर। तो जुगाड़ तो हो जा, के दिक्कत होगी तो माँ? तू भी तो कमावै है। पर करणा के के है, न्यू तो बता। बतावेगी माँ किमे जद्दे तो। करणा यो है भाई, अगले तै मन्नै कह रखी है, 11 लाख रुपये तो नगद देंगे। ले। हाँ। और भाई गाड़ी और 20 तोले सोना। 20 तोले सोना? घणा नहीं हो जाएगा माँ? माँ, इतनी दो बात क्यों करण लाग रही है तू? मेरा ब्याह में तो ना दिया इतना तन्नै, जो इसका ब्याह में देण लाग रही है। बेबे, तेरा टाइम और था, इब टाइम और है। तो ईब दे दियो फिर, इस तै गाड़ी देण लाग रही तो मेरे तै भी गाड़ी दे दियो, मैं के मुंह लेके जाऊंगी अपने सासरे? हाँ सुनीता, तू तो कति जुल्म करगी बेबे, तेरे तै छोटी है या, जै एक आधी चीज बत्ती चली भी गई तो कोई फर्क ना पड़ता। माँ। और हक तो तेरा भी बणै है, बड्डी भाण होण के नाते। अक अपनी छोटी भाण तै कोई ना कोई चीज, डट जाए करण ले बात है। अब छोटी भाण तै किमे ना किमे थोड़ा बहुत मैं सहारा लाऊं। तो माँ, चीज इसके ज्यादा घलगी तो के बड़ी बात होगी? वा सिर्फ या बात कह है कि उसके तो थमने थोड़ी घाल दी, इसके घणी। तो इसका भी हम दो छह टूम उसकी भी फालतू करवा दो, जब देवो ए हो तो कोना। क्या मतलब भाभी, मेरा ब्याह में तो इन्हें स्प्लेंडर बाइक दे रखी, इस तै गाड़ी दे रखी है इबे। उस टाइम पर स्प्लेंडर बाइक का रुक्का रोला था, न्यू कहवै थे सारे गांव वाले, अक फलाण्या का बटेऊ ताई बाइक दी सै। तो ठीक है। मैं तो लेके जाऊंगी गाड़ी। ए जीजी, सोना चढ़ाया था तन्नै मेरे? तो न्यू बताओ ना, थारा बटेऊ डिग्गी आले में तो लाग रहा है, उसकी बाइक घणी है, इब इनका फौजी है, फौजी का तो चोखा ए जागा। समझाओ ना इसने किमे। फिर बटेऊ ने खरीदो के थम? बात खरीदण की नहीं होया करती बेटी। सुनीता, तै कितना सहारा लगावै, न्यू बता पहला तू। तो भाई वो तो मेरी मर्जी ना, मन्नै के देणा, इसलिए के सहारा लगाऊंगी मैं। तेरी छोटी भाण सै भाई, तै सहारा तै भी लगा किमे। फिर छोटी भाण तै दो बात कर दे भाई। ले, दो बात कोनी सकती बावली, किसी उल्टी उल्टी बात की। अरे तुम सुनीता गेले पचोले मारो, तुम अपनी बतला ल्यो ना। ए माँ। बता, सुनीता तै के बूझणा लाग रहा है? हाँ, मैं तो के बूझणा लाग रहा, मैं के बेटी थोड़ी ना इस घर की, या ही तो बेटी है, ये दो बेटे रहे, मैं तो सौतेली हूँ तेरी। ए माँ, जब देवे है तो सुनीता ने शिफ्ट करवा दे। अरे जितना मैं दूंगी उतना मेरा आवेगा, शांति राख ल्यो। तो तेरा होगा, वो मेरा कोनी आंदा ना, तो मैं के मुंह माथा लेके जाऊंगी ना, के दिखाऊंगी? ए भाई का ब्याह में गई थी, भाण की ब्याह में गई थी, के ल्याई है? के बात है? गाल में चूल्हा घाल रहे हैं के भाई? तो माँ, इस आला ने घाल रखा है के गाल में चूल्हा? इस आला तो फिर भी फौजी है, फिर क्यां तै देण लाग रही है, टाल कर दे। जीजी, सोण सामण ये बात मत करो कि चूल्हा घाल राख्या, ना घाल राख्या, नया नया ब्याह है, अच्छे बोलो। अर हमने बेरा है कि थारे तै कम दिया जा रहा है, फिर इनका ब्याह कर दे, पाछे किमे कमी बेशी रहेगी, थारी भी पूरी कर देंगे। ना, मैं तो चली जाऊंगी, जो करना है ना इससे का कर लियो। तो फिलहाल बात मैं गलत आ गई ना, बेइज्जती करवाना आ गई अपनी। बेइज्जती की बात कोनी, फिलहाल बात इन तै देण की हो रही, थारे तै भी देवांगे, रुक तो जाओ, इन तै ब्याह द्यां। इसका ब्याह कर लिया बेबे। भाई, इस वक्त ने देख्या तो मैं न्यू सोचूं, एक का बालक जाम ल्यूं, का वो छोरी, का वो छोरा। दो गाड़ी कढ़वा लेवांगे, ठीक सै, एक इसकी। तू तो कढ़वाए ले आवेगा, हैं? इसने ब्याह पाछे रोळ पा जाएगा। यो छोरियां की सारी डिमांड पूरी होगी के? ये भाई कढ़वा देगा, एक मैं कढ़वा दूंगा, बात वा है। ना, यो प्लाट बेच दे माँ, यो। ए भाई, कढ़वा ल्यो जो तमने कढ़वाणा है। न्यू हमेशा इसी तिसी कराया छोरियां कने। तेरी नीत तो बहुत खराब है। तो तेरी नीत तेरा ब्याह में देख, 5 दिन हो गए, जै दिन की तू घर नै आण लाग रही, सब किमे लेके जाण लाग रही, मैं मांगण लाग रही। गाड़ी लेके गई हूँ मैं, मैं मांगण लगी तो। तेरा तो भीतरला पर्दा है कोन्या। होगी सारी जिंदगी। ए सुनीता, तै मान जाए, बैठ जाओ। मान रही हूँ भाई, मन्ने तो किमे ना चाहिए, बस मन्ने छोड़ आओ, मन्ने ना रहना था ब्याह में। किसी बात कुछ देना चाहिए, हवाई जहाज दे दो। सुनीता, बेबे तने गाड़ी भी दे, मैं सारा सामान दे, माँ के लिए ना पड़े, ठीक सै ना? माँ पहला गरम हो ही रहा है। भाई, थारी दोनों की कोन चल रहा है, इस घर में माँ की चालण लाग रही है। थमने तो हाँ भर दी कि बेबे गाड़ी दे देंगे, और माँ नाटगी फेर। ए बावली, रुपया हमने देना है, ठीक सै? कढ़वाणी हमने बेबे, तन्ने सारे काम हमने करने। तेरा काम पर रुपये गेर दूंगा, और तू अपना उठ जाके ले लिए, के दिक्कत आओ है? रपिये तो रपिये दिखेंगे भाई, अर तो गाड़ी लेके जाऊंगी, थारी शोभा बनेगी। ठीक सै तो बुआ तने ल्या देंगे, ना छो माया कर। किसे गाड़ी दिवाओगे? ओए सोमड़, तू रुपये कढ़वा ले जाके ना, ठीक सै? मैं उड़े जाऊं था भाई। हाँ। ठीक है, मैं कढ़वा के लाऊं फिर। झड़का झड़का नहीं सुखावैं, एक आधा काम भी ढंग का नहीं करते भाई, के करियो मैं। दीपक रे, यो भी भीतर बड़्या रहेगा। हाँ माँ। उरे ना। क्यों छो मारी रहा करे? किलकी पे किलकी मारी जागी। मन्ने कही थी, मैं छंगवा दे, मैं छंगवा दी इसने। देख कितना नीचा होंदा जा यो, हैं? डाली ऊपर ना रहे तो ठीक लागे। एक आधा काम कर लिया करो बेटा, सारे माँ ते ही बताओ, हैं? अरे तम ओड ओड हो रहे हो कुंगर, ये भी माँ ए करते हांडेगी के? भेड आले आओ जी, छांग ले जाएंगे आपे, हैं? उनका काम सै यो। बस। हाँ, के कहती बता दे। तेरा आड़ती होगी या? ना, मेरे तो कोड़ा ना माँ। न्यू कहूँ थी, एक बार भाई उड़े जा के आ, तेरा मौसा धोरै। मौसा धोरै क्या खातर? आराम तै बैठ के अर सारी बात समझा के आ, अक देख, मेरी माँ नै कही सै न्यू, अक वा अपणी छोरी नै भी इतना ए दहेज देगी, ठीक है, अर इतने की वा उम्मीद करै है, अक उसनै मिलै भी इतना ए। माँ, के जरूरत सै अगले लेण की, हैं? इब अपणा भी इतना धन सै ही पहला, क्या खातर मांगणा है? नसीहत ना मांगी, ऑर्डर दिया है। उस ऑर्डर नै मान अर उसकै धोरै जा, अर बढ़िया तरीके तै समझा दिए, दिमाग में बाड़ दिए। न्यू कह, मेरी माँ का सुभाव इसा है, अक जै यो काम नहीं होया ना, तो वा उल्टी चली जागी अपणी बरात नै लेकर नै। माँ, वो तो मन्नै बेरा सै, तू बरात उल्टी ले आओगी, पर ये चीज अच्छी कोन्या, ठीक सै? मौसा का इतना ब्योंत भी कोन्या, अर क्या खातर भाभी नै उनका अड़ाणी सै। फिर भाई ना ब्योंत सै, तो माल की छत्ते में हाथ मारणा जरूरी सै? उसनै रिश्ता भी हाई फाई चाहिए, उसका ब्योंत भी कोन्या देण का। क्यों? आड़ै किमे फद्दू हांडै छोरा, हैं? माँ, रहण दे, देख क्यों। अरे तू है ना, जितना कह्या जा ना दीपक, उतना कर ले। अर जब तू नहीं जानता, तो फिर एक बार मैं जाके आऊं। माँ। मेरी किते नहीं फीत टूटती। तू रहण दे, फिर मैं चला जाऊंगा, ठीक सै? मौसा तै बात करता मैं अच्छा लागूंगा, तो अच्छी कोनी लागै। अरे इतना है ना, न्यू कै बात ना करिए, छोरे आला सै तू, कदे नाड़ तले ना गो कर राखै ना। ठीक सै, करड़ा बोल दूंगा। हाँ, करड़ा बोल दिए, करड़ा करड़ा कह दिए। मौसा, यो धन चाहिए हमनै। हाँ। इतना रुपया चाहिए है। तो मेरी माँ फोन पे भी बात कर ले है, पर इसी इसी बात फोन ना पे आच्छी कोनी लाग्या करै। ठीक सै। हाँ। ले, मैं आज जाऊंगा, आज जाके सारी बात कह दूंगा। हाँ भाई, इसा बणे बेटा। भड़क कोनी तेरा इब? इब कोई भड़क कोन्या। बस तो सुखा ले तेरे कपड़े। Our new कह दी, सुन, न्यू और कह दिए, न्यू कह, हम अपनी बेबे कै कम तै कम भी बीसियां तोले सोना चढ़ावांगे। ठीक सै? ठीक सै, कह दूंगा। 20 नहीं तो कम तै कम 18 तो करेगा। हाँ, 10 भी कर दे तो कोई दिक्कत कोनी है। 10 का क्या मतलब है? 18 में अर 10 में कोई फर्क ना होता। ठीक सै। मन्नै इसा लागै है, तन्नै गलती करूँ हूँ भेज कै मैं। माँ, अग्नि चक्कर, कोई बात कोनी, कह दूंगा बस। सारी बात सही तरह समझाइए उसनै। आहो। अच्छी तरह भेजे में बैठा लेगा। गरीब सै, गरीब सै, इन गरीबां नै काढ दिए हम तो कती घर तै। बहुत अड़सेड़ा हो जा मुँह का धोरे भी। ठीक सै। क्या हो गया? उरे लाग रही सै की। खाऊंगी बेटा, रुक जा, चल। चल। माँ चिंगर रही सै। क्या था? न्यू कहा कि मौसा धोरै जाके आ, और जाके न्यू कह के आ, भाई इतना दहेज चाहिए है, 20 तोले सोना चाहिए, न्यू चाहिए है, बता न्यू कुकर कह दियो है। माँ की तो ना कल घास चरण जा रही, समझे? मंदी बोल ले, मंदी बोल ले, मोर बरगे कान सै, सारी बात सुन लेगी। एक बात बता, बेचारा गरीब आदमी सै, वा छोरी सुथरी है, जिद रिश्ता करया है आप ही नै, और न्यू थोड़ी था, धन का चक्कर में करया रिश्ता। फिर भी या बात माँ ना समझती तो के करां? और उठै जाके नै इतने रुपया की कहंदियां नै शर्म कोनी आओगी? शर्म? मैं तो मरे जाऊंगा, किस तरह कहूंगा बेचारे तै। उस दिन देखण खातर गए थे, जिस दिन कही थी, 1 रुपया कोनी चाहिए मन्नै, हैं? रुपये नाल का रिश्ता होगा, उसे रुपये में छोरी लेके जावांगे हम तो। ये बता के करूँ? मेरे धोरै तो एक रास्ता है। के तो रास्ता है? एक काम करो ना। के? 10 लाख रुपये धोरै तै ले जाओ और ले जाके अगला नै दे आइयो, उसका सारा लाग जाएगा। लाख रुपये तोला है सोना, तो भी 10 लाख का 10 तोले सोना हो गया, अगला का घणा ए सारा लाग जाएगा। थारी माँ राजी हो जाएगी। बतानी क्या ना है माँ तै। बात तो तू ठीक कह है। रुपये कढ़वा के अकाउंट में। अकाउंट में तै मत कढ़वा लियो कदे। मेरे में तै कढ़वा के लेके जाऊंगा मैं। सुन, बेरा ना पटण दी किसे नै, कदे बेरा पट जा, मैं जाऊँ मौसा धोरै, ना तो चिंगर जागी बे। वो बैंक की कॉपी तो ले जाओ। चेक बुक दे दे, कॉपी दे नाल खड़ा, आजा। ताज़ा पानी ले जाओ, के बढ़िया पानी है ठंडा। मौसा राम राम। ओ राम राम बेटा, राम राम। हाँ, ठीक सूं मैं तो। तू सुना बेटा। मैं घर नै गया था, घर नै कोई दिखे ना, पाछे वो पड़ोस में थारा बूढ़ा बैठा रहा है। हाँ। उसने बताई, ले वो पानी लेने खातर गए हैं। हाँ बेटा, नू था, ताज़ा पानी ले जावां, पीण में ही बढ़िया रह सै। ना, वो तो अच्छी बात है। सप्लाई में तो खराब पानी आवै सै। अरे, उना जन थोड़ा घाम सा लगा है। हाँ, और बेटा किस तरह चक्कर मारया? बस मौसा, एक काम था मन्नै तो। हाँ बेटा, बोल, के काम था? काम यो था, देखो, मेरी माँ सै लेण देण की भूखी। हाँ। ठीक सै, और उसने चाहिए धन घणा। और देखो, थमने पहला ही कह दी थी, नारळ रुपया का रिश्ता करांगे, तो मैं रुपया दे दूंगा थमने, ठीक सै। उस तै अच्छा धन दियो म्हारे, अर टिक्का दियो, सारा काम करियो। बेटा, और सारी बात मान लूँगा, फेर ये रपिये लेके ना और झूठा दिखावा मेरे तै कोनी, मैं सूं गरीब आदमी। एक बात बता, लेके रपिये, गाड्डी भी दे दूंगा, अच्छा टिक्का दे दूंगा, तड़कै लोग के कहेंगे, कड़ तै रपिये ले आया सै? मेरा ना तो जमीन, ना कोई कारोबार। मौसा, लोगां नै के बेरा पाटैगा, हमने रुपये दिए हैं। और मैं भी किसे तै ना बताऊं, ना मेरे भाई तै बताऊं, अर ना मेरी माँ तै बताऊं। बस मैं थमने रुपये दे दूंगा, थम जो सामान ल्याणा सै वो ले आइयो, गाड़ी ल्याणी है गाड़ी ले आइयो, बाइक ल्याणी है बाइक ले आइयो, और जो टिक्का लेके आओगे, रुपया कैश देणा है, वो भी थमने मैं दे दूंगा। बेटा, या बात कोनी मानूं मैं, सब ना मेरा है। अक मैं है ना दो टाइम की रोटी बड़ी मुश्किल तै खाण लाग रह्या सूं। मैं तो बेटा एक रुपया और नारियल में ब्याह करूंगा। देखो, थारी मर्जी तै हो ना तो कर लियो, थारी माँ नै समझा दियो ना बेटा, देख मेरे तो बस की बात कोनी है। मौसा, मैं इस्से मारे थारे धोरै आया सूं, मेरी माँ मानै कोन्या, इस्से चक्कर में मैं कहण लाग रह्या थारे तै, थम मेरी बात मान ल्यो, हाथ जोड़ूं थारे आगे। बेटा। थम या बात मान ल्योगे ना, ना तो रिश्ता टूटैगा, और मैं चाहूँ थारे घर की बेटी म्हारे घर की बहू बणे। बेटा, एक बात बताऊं के, यो जो आप दिखावा करांगे ना, यो घणे दिन चलै ना, रिश्ते होया करें दिल तै, ना कि रुपया तै। बात तो थारी साची सै, पर करया के जा, हम तो दिल तै जुड़ रहे हैं थारे गेली, इस मारी थारी मेर आवै सै, थारे खातर यो चीज करण लाग रह्या सूं मैं तो। तो बेटा, एक बात बता, मन्नै इतना समझाओ ना, तेरी माँ नै भी समझा सकै सै, हैं, तो उनकै समझ में आ जा। मैं तो बेटी ब्याह दूंगा, फेर देख बेटा, लेण देण नै किम्मी कोनी, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, क्यों छोरी आळा हो है हीणा। मौसा। बेटा, मन्नै माफ कर दिए। हाथ ना जोड़ो थम पहला तो, ठीक सै। एक बार थम ठंडे दिमाग तै थारी छोरी नै बैठा के नै फिर सोचियो, सोच साच के नै फिर मेरे धोरै बेरा भेज दियो, ठीक सै। बेटा, बेरा तो के भेजना है? कोनी मौसा, ठंडे दिमाग तै सोचोगे ना तो किमे ना किमे वो न्यू कह राह घाट घल्या करै। अब बड़े बूढ़े कहंदे आए सदा ये तो। एक बात बता बेटा, राह घाट तो घल जा, दूसरे धन तै धन कोनी होया करै सै। तो खुद कमाओ ना, जी धन होया करै सै, या सै ना, समझण नै समझा तू थारी माँ नै। अब माँ, बात न्यू सै, हम कमावांगे जिद काम चलेगा। मौसा, मान जा मेरी बात नै। भाई, के मान जा, बात मानण आळी हो तो मान जा, न्यू के मानूं था मैं। मौसा। भाई। बिना बात सुणी जाओ हो, आच्छी बात सै कोनी थारी। के करूं मैं? देख भाई, उड़ै किमे करणा हो ना, वो कर लियो। अर मैं तो भाई न्यू कहूं सूं, मेरे पास तो सुख की छोरी सै बस, वा ले जाणी हो ना तो कद्दे ले जियो। किसा आदमी सै, अर मैं खुद देण लाग रह्या हूँ रुपया, फिर भी कोनी मानता। इसे इसे आदमी भी घाट मिल्या करें। चल दीपक, घरां चल। ये तो कामयाब कोनी यार रास्ता, दूसरा रास्ता काढना पड़ेगा कोई ना कोई, सोचांगे। सुणै है के? एक गिलास पाणी लेइए। हाँ, ले आई, रुको। तावली लिया। हाँ, ले आई। आरओ भी चल रहा है आज तो। उसमें तै लिया चाहिए। हाँ लो। क्या हो गया? इतने टेंशन में क्यां तै हो रहे हो? गए थे, क्या होया? पाणी पी लेण दे एक बार। होणा के था, मौसा तो जांदी नाट गया। हाँ? मौसा तो जांदी नाट गया। घर नै तो मिल्या कोनी। हाँ। पाणी भरण जा रहा था। अच्छा। उठै मिल्या था। मन्नै कह दी मौसा तै, मौसा, मैं रुपये लेके आ रहा सूं, थम रुपये ले लो। अर जो जो सामान लेणा है, थम ले आइयो सारा सौदा, अर मन्नै बता दियो। नाट गया। ले भाई, मन्नै कोनी चाहिए 1 रुपया, मैं तो नारळ रुपया रिश्ता करूँगा। आ ये बात थारे तै पहला कह दी थी, अर इब फेर कहूँ, थारा रुपया थम राखो, अर थमनै किमे सामान लेणा थम ल्याओ, मन्नै कोई मतलब नहीं सै। इस तरह बात करी मौसा नै तो। या गड़बड़ नहीं हो जाएगी? बाकी वा बात सै, बूढ़ा आदमी है, उसने अपना आत्मसम्मान का चक्कर में थारे पै रुपये ना लिए, उसने बेरा था बेइज्जती हो जा। फिर आपां एक काम कर सकां। हाँ। के? वे जो 10 लाख रुपये है ना, वो माँ ती ना नू कह देंगे कि मौसा ने अपने ती दिए हैं और नू कही है कि भाई 10 लाख में थारा जो सामान सुमून आवे है, टूम टाम थम खुद ले आइयो। भाई मैं कोनी ल्याऊँ, मैं ल्याऊँगा तो गाम आले नू सोचेंगे कि इतना गरीब आदमी कड़े ते ले आया। कोनी, नू कह द्यां। या बात तो सही कहा है तै। वाए तो कहूँ हूँ, नू कर लेंगे ना तो अपनी भी इज्जत बच जाएगी और आगले की भी, और थमने बेरा ना माँ राजी हो जाएगी, जे नहीं कर ले, कर लेंगे कोनी, कर ल्यां, ठीक सै। 10 तोले तो लियावां सोना, हाँ, और सामान के रुपये कह देंगे, 5-10 लाख रुपये और फालतू लाग जाए, के दिक्कत आवै है। और मौसा ने कह देंगे, मौसा देख, जो तने कही थी उस बात पर हम सां, हम सामान ले आए हैं, बस तू हाँ भर दी बस। क्यों? बाकी नहीं, ये बात माँ के कानां तक नहीं पहुँचनी चाहिए, कुछ भी हो जाओ चाहे। ध्यान रखिए। और माँ के घर में ना तमन्ना के कानां तक पहुँचनी चाहिए, ना देवर के कानां तक। बेरा पाट्या पाछा अगले की बेइज्जती हो, उस बहू ने फिर सारी उम्र ताने सुनने पड़ेंगे। कोई दिक्कत कोनी, मैं तो बताऊँ कोनी, ना बतावै तै, ठीक सै। घर की इज्जत घर में राखणी, कुकर राखणी, वो अपना काम सै। गलती तो मेरे घर के तै होगी ना, थोड़ा दे दे यार, इतना दिया पाछे माँ की आदत बिगड़ गई। इब माँ नू सोचा इतना ही देऊँ और इतना ही लेऊँ, इसे में इज्जत है। इसी बात ना होया करे, तेरे घर के तो अपना काम करया था, पर बुद्धि तो मेरी माँ की फिर रही सै ना, उसका दिमाग में कूड़ा भर रहा है, बेरा उनकी सौदा हो रहा सै, समझ में कोनी आंदी। एक काम करो, ईब तो रहण दो, तड़के दे देंगे रुपये माँ तो। माँ तो कोनी, न्यू कहवां माँ सामान लेने जावां हम, ठीक सै, इतने रुपये आ रहे हैं मौसा के, इस तरह कहवांगे। हाँ, हाँ, हाँ। नू ना कहवां मौसा, माँ तू चली जा। आ जा ना आगे नहीं बे। बड़ा दर्द हो रहा है भाई। माए, के हो गया तेरे बे? अरे भाई, यो पाँव मुस गया मेरा तो, उड़े पैड़ी पर तो उतरू। सुने के, वो पट्टी ला दे, गरम पट्टी, वो बांध के ना माँ के फिर ले चलांगे। कित जाओ हो? भैणी चलांगे। बताई कोनी तने माँ तै? ले इधर ले। माँ, ये मैं बता दे। ना गए थे सुमड़ का सासरा। ये तो रुपये ले, ये तो 5 एक लाख तो इसे। हाँ। और बचोड़े उसमें। हाँ। ठीक सै, और नू कही सामान ले आओ आप ही। ये मौसा ने दिए इतने रुपये यार, नू कही भाई मैं गरीब आदमी हूँ, जब मैं इतने रुपया का सामान लाऊंगा तो लोग मेरे पर लांछन ला देंगे। और 10 लाख थम ले आइयो। 10 लाख रुपये दिए अगले ने, और कमी पड़े तो ना थारा अकाउंट में गिरवा दूंगा मैं। हैं? जो जो सामान थम लेना है, थम ले आओ। अच्छा, ये मतलब समधी ने दिए हैं सामान के, एक सामान ले आऊंगी, हैं? हाँ, किमे सोना ले आऊंगी। अर नू है माँ, इतने रुपया में तो बहू का पूरा रानी हार घल जाएगा, फिर मेरे भी झुमके दे दोगे आप मन्ने वापसी, उसको फिर मेरे चढ़ाने की जरूरत कोनी। हाँ। सामान लत्ता कपड़ा सारा ले आवांगे उनकी ओर ते। और के? के हो गया माँ? बेवकूफ समझा के, हैं? ना, ये रे 5 लाख और दी। हाँ, रुपये सैं। किसके हैं ये? ये माँ। म्हारा ए अन्न और म्हारा ए पुन्न, हैं? म्हारे रुपये, के बात है? घणा प्यारा लागे है के समधी तमने? माँ, क्या? आपके? सुन ली मैंने सारी बात है, गलत फहमी है। किसकी बात सुन ली तने? थारी बात है। अक उसका ब्योंत कोन्या, और ये रुपये है ना, माँ ते दे देंगे और माँ सामान ले आवेगी। ना, माँ। माँ ते न्यू कह देंगे। अक अगला न्यू बोल्या, अक भाई माँ तो इसा सामान लेना आवे है, तम अपनी औकात ते ले आइयो। क्यों? के लिख रख्या है अड़े दिमाग, इसका ना के देखा है? मैं गलत बोलती हो तो खा जा मेरी सूं। माँ तू नहीं तो मेरे सिर पर हाथ धर दे। अक या बात कोन्या। इसी कोई बात कोनी थी। तू चुप रह। तो सामान ले आओ तो आड़े तो। तू चुप रह। बात सामान की सै कोन्या, बात है झूठ बोलण की। सच बोल दे यार, तो के करो और आप रिश्ता तोड़ देंदे, रिश्ता ना तोड़दे तो अगला की जात काट लेंदे। जात तो मैं इब भी काटूंगी। जरूरी। इब भी उसके घर बरात जागी, पर आधे मुंह ठुका होगी। जो तुमने या हरकत करी है ना, या हरकत का बदला तो मैं लूंगी। माँ, रिश्तेदार सैं अपने, गोद भर दी तो आधा ब्याह हो जा है। तो तम के तिकड़मबाजी खेलण लाग रहे हो मेरी गेल्या? रुपये के ऊपर क्यों किसी की जात काटो? एक बात बता, बरात लेके जागी, फिर जात काट देगी, और फिर बरात ने उल्टी लेके आओगी। उन्हें न्यू बताऊंगी ना, कर दे। उन्हें न्यू बताऊंगी ना, अक झूठ बोलण का के हिसाब हो है। और उड़े उस टाइम पर तमने भी न्यू बेरा पट्टैगा, अक झूठ बोलना क्या ना कह्या करे। अपनी माँ गेल्या गेम खेलो। झूठ बोली करे, न्यू तो बता दे हमने। भाई, माँ ब्याह कोनी करती, थारा जुलूस कढवावे है। रुक जाए सुनीता। अगले शुरुआत में कह दिया, 1 रुपया का रिश्ता करूं मैं तो। अरे मन्ने कदे रुपया ना देख्या के? हैं? ई ढाल करण लाग रहा तू। और क्या तो मेर ले है उसकी? माँ तन्ने रुपया देख्या है, पर तन्ने भूख भी गेली देखी है। वा भूख खून में काढण लाग रही तै। भाई, और किमे कोन्या? मन्ने किमे ना। तमन्ना। हाँ, राम राम बेटा। राम राम जी। अचानक उरे के हो गया? के बात होगी बेटा? बात करनी है इनने। हाँ, के बात करनी? वो लेन देन के बारे में बात करनी थी। अब बेटा चिंता ना करे, मन्ने बेरा था। देख, 11 लाख रुपये नगद, स्कॉर्पियो गाड़ी, और बेटा 20 तोले सोना कर रख्या हमने, चिंता ना करे तू। इसी बात करण लग रहे हो माँ। और चाहिए के भाई? चाहिए। मन्ने इतना ही कोनी चाहिए। मैं आपके नाचण खातर आया था कि कदे थम गाड़ी घोड़े खरीददे हांडो, सोना चांदी खरीदो, मन्ने कोई जरूरत कोनी। रुपया नारियल का रिश्ते की कही थी मन्ने इसते, अर वो रिश्ता चाहिए हमने। मैं फालतू ना लेके जाऊं। अर पहले कही थी, मैं दहेज का सख्त खिलाफ सूं। अर फिर मैं खुद नौकरी लाग रहा सरकारी। अर दूसरी बात, थारे दिया तै मेरा घर ना चालै, मेरा कमाए तै 20 नोआ की कमाई तै खुद का घर चाल्या करे। बेटा, इसी बात ना है, सारी चीजा की मौज सै, भगवान की दई है। ये छोरी सै, इन्हें लपेट देंगे और कोई दिक्कत ना आवे म्हारे, जो दोनों छोरे कमावे मेरे। माँ। सुनीता, बटेऊ है यो म्हारा, और मैं बात करूँ बेटे। बटेऊ किन्नी थारी ढाल खराब कोनी, धाप्या घर का हो, उसने बेरा है अक लिमिट का खाणा चाहिए। नौकरी लाग रहा है अगला। रुक जाओ। माँ, मैं तो या कहूँ, मेरे घर तै पाँच जने आओगे ना, मन्ने लमचेड़ चाहिए। एक बरात आ गई, अड़ै रोले माचे है, रिश्तेदारी इकट्ठी करे, कोई फायदा कोनी। आपका खर्चा लागे, नहीं तो म्हारा खर्चा लागेगा। अर बेहूदे कुहावांगे, पांच आदमी आओगे, अर हम इसने ब्याह ले जावांगे, बस। गाड़ी की तैयारी कर राखी इसकी। ना, ना, कोई तैयारी की जरूरत कोनी। अर ना इतना खर्चा लाना चाहिए, मैं तो या कहूँ, जो आदमी बेटी दे दे ना, उसतै बढ़ के कुछ ना है। माँ। म्हारी माँ नू सोचे जी, बेटी का के है, वा तो काम वाली बाई है, धन हो, गाड़ी हो, उसमें टोरा फोरा है। अर माँ, नू ना सोचियो, आज तम धन ना देंदे या मैं लेंदा कोनी, तो आगे जाके इसने दुख मिलेगा। इसी कोई शिकायत ना हो थारा। माँ, तन्ने एक बात कही थी, तेरे बात याद हो तो, जितना मेरी बेटी ते दूंगी मैं, उतना मेरे बेटा के लूंगी मैं। ये तो पांच आदमी ही कहे। तो फिर के बात होगी? म्हारे तो तीन चले जाएंगे। हाँ, और अगला तै के कहनी पड़ेगी? हम भी किमे कोनी लेंदे। रुपया नारियल, यो लेवांगे। रिश्ता करांगे। अरे हाँ, ठीक सै भाई। ज्यूकर थारा जी करे न्यू कर लियो बस। फोन मिलाऊंगा उन धोरै। फिर इन 10 लाख का के करणा है? 10 लाख? सुनीता, तो ना, इस तक देने फिर। मैं भी ना लेके जाऊं। चलो फिर ठीक सै, हम बरत लेंगे, बरत लेंगे बेटा हम अपने 10 लाख। बेरा है जो बात करण लाग रहे तुम। देखो, किसी की मजबूरी में रिश्तेदार रिश्तेदार का काम आया करे, जो उसने मजबूरी है तो दिए भी जा, पर न्यू नहीं, दहेज ने बढ़ावा दो आप, ना लेना चाहिए ना देना चाहिए। ठीक सै बेटा, मेरा तो न्यू था अक बेटी सुखी रहेगी दहेज दिया तै। अरे चलो, शुक्र है जी, माँ के थारी बात समझ में आ गई ना। हम तो पांच जने फद्दू लागां थे, म्हारी तो आस थी कोनी। बेबे, मन्ने भी सारे न्यू कह दे हैं, या मिनट में पलट ज्या है। इब मैं के करूं, जब स्टोरी में बात इस तरियां हो तो पलटना पड़ेगा। और या बात सबके समझ में आ गई होगी अक दान दहेज दिया तै किसे के घर ना भरते। अपनी छोरी है, उसने संस्कार दो, अच्छे संस्कार दोगे तो अपने आप बसा लेगी और अपने आप कमा के खा लेगी। और रपिए, ये बोल माँ। और मेरे झुमके, वे भी देने हैं। हाँ, म्हारी बहू के झुमके तारे भाई, सॉरी, अपनी बहू का जो टूम चढ़ा दी, देखो, वो उसका, उन पे उसका हक हो है, तो इसी गलती ना करया करो। और मेरे कैसी तो कती मत करया करो, मैं तो इसी ए करया करूँ सारे, सबने बेरा पट गया, तो लता इसी ए है। तो भाई भी ले दी हाथ में। ये बाबा, ये म्हारे छोरा की कमाई है, देखी, इसमें तो किसे की पीरी कोन्या। बाकी आप तो समझाने का एक यो तरीका था। और म्हारी स्टोरी ने शेयर कर दियो। Share, subscribe. और कमेंट बड़े बढ़िया बढ़िया करया करो, घणा सीरियस होकर ना देख्या करो। सारे न्यू कहेंगे हेमलता तो बेहुदी है, बाकी एक रू बेहुदी रोल करां तो बेहुदी कुहावांगे। तो बस माँ, पर्सनल ना जावे, चल भीतर। अच्छा, आ जाओ बटेऊ।